खाएगी मन्नै? बैठ क्यों ना जाती को घड़ी? तू तो आड़ै बड़्या रहिए हरामजादा। ए हर्या, उतर्या तळै, आजा, कर ले किमे, छात पर ना टंगी रह्या करे। इतनी सुथरी सै कोन्या जितनी बण के दिखावै है। मर्या तळै अर जान गेड़ा तो बड्ड्या का आ रह्या है। इब ती खाट ना छोड़ ली है। अरे लुगाई पताई ओड़ पर उठ्या करै के? डट जा, टेक ले धरती में पैर। तू भी इतनी भोली अर इतनी स्याणी सै कोन्या जितनी बण के दिखावै है। मेरी मर्जी, जी करेगा जब उठूंगी, मेरा घर, जी करेगा जब काम करूंगी। तेरे बणता हो तू वो कर ले। रे मेरी भाभी आली रे गुंडी लुगाई। तळै उतर्या। ना ना, रुक क्यां तै गई? आजा ऊपर। बुड्ढी घोड़ी लाग लगाम में, कोई ना 16 साल की रह रही, चढ़ेगी चुबारे में। जबान ने जबान बच रही है या मारण जोगी, इन्हें मारी जा 24 घंटे, सब कर रखा तू सर में दर्द। हाँ, आजा, बोलण बोलण की कोना, करण की भी सूं। करके दिखा दिया ना, उदन तन्नै जगह नहीं पाओगी किते भी। हाँ, तू कर ले तो। हाँ। रोणा है किस बात का? तू सवेरा लागे रोण ने, क्या कर जाणे है तू? तेरी माँ का लोग कर का काम है? मेरी माँ, मेरी माँ का लोग की तलाकण लागे तो तेरा आगे काम करेगा। ए, बेशरम, बोलण का ना, चालण का ना, तन्नै अक्कल ना, खोज ना क्या एक गुंडी लुगाई। गुंडी मैं, टेम तै पहले अपणे तो खागी। मेरी माँ का लोग पे क्यों रोया करे तड़की सांझ? अच्छी खागी। और तू बचगी तो तन्नै ना चेप जाएंगी। हाँ, हाँ। दांत भी ना लाऊं। मैंने कह दी के बड़ा निंगल जाएंगी, ना खा। निंगल जाएंगी, निंगल। हाँ, ना नागण तू। हाँ। आए, इसे तमाशे लाग रही देखण तू। बड्डी है, कम से कम काम की कह सके है, कर तो कोनी कर सकती तू। बड्डी देखो और बड्डी की कार देखो, तू भी बड्डी थी, तन्ने देखेगी उसने के कहा है, हैं? देसा की बदकार तू। मैं कौन से ना बोलूं जीजी, थारा दोनों का तो तड़के सांझ का रोज का काम है, कोई सी भी ना मानती तुम तो मेरी। सही कह है, तेरी बहू होती ना, खूब पंडा छुटा दे है। अरे बोलण जोगी कोन्या, क्यों मेरी गेला लड़ा है ना, यो तेरा तो घी सा गलता होगा। यो पंडा ना छुटे, ये हड़कम ले रही सके, या तो सात फेरे लेकर आगी, तेरी छाती पर रहूंगी। मेरी छाती पर रहेगी, इस बात का मन्नै भी बेरा है। और तेरे वर्गी की तो जाया भी ना करती, ओटे कौन कबाड़ ने? तू ओट लियो तो मन्ने ओटे, मेरे तो बड़ा कबाड़ तो तू था। अरे मैं न्यू कहूं खसम मरे पाछे भी किसे ना ओटी, देवर जेठ ने पल्ला तक कोनी उठाया तेरे पर तो। मैं तन्नै बोलण ना मारा ऐसा। भला चाहवै ना, तो बेबे को छोरयां नै ना ब्याहियो ए, ना ये रांड सै नहीं डाल की गेतली कुतिया, ये कति सारे घर का बांस बजा दे। सही कह दे, मेरा ससुरा ना ब्याह तो के बेचारा उम्र तो पहले जार वो, ना ब्याहियो। तेरे वर्गी ना आवे, ओ गला, ओ कुत्ती, सुन मेरी बात, उरे ना। क्या कर लेगी? डरूं हूँ तेरे ते? ना, के कहा है? के? तू बता। घणा हंगा पाटा सके? तेरे में बाटे जा है। मैंने बता दी, इस उम्र की हड्डी नहीं जुड़ा करे। मैं न्यू कहूँ, आंख्यां में आग घाल के बात ना करे ना, खा जाएंगी। गोटी खेल जाएंगी, हाँ, गोटी। गोटी खेल जाएंगी। ये आवे खेलने, और ना आंदा तने किम्मे करना। आन दे तेरा छोरे ने। आन दे जा। ये तू छोरे द्वारा बंदूक चलवावेगी, आई। बेकार। खा ले मनाई भाई। सो जा। चादर ओढ़ के बेबे। तेरा काम देख ले, जा। भीतर जा। बतलाया। के बात होगी? क्या टसक है? सब ठीक सै? फोन फान आया क्या कोई घर तै? अरे फिर कोई बीमार हो गया के थारे? अरे तो म्हारे को मर गया के? मरया कोई कोनी, मरण जोगे तो राह हो रहे हैं। तो किमे होया भी होगा, बता मन्ने के बात सै। जीजी और जीजी की बहू 24 घंटे का कलह हो रहा है। एक शेर है तो दूसरी सवा शेर है। कोई सी बात ना तले ना पड़न देती। वा उसने किमे कहे, वा उसने किमे कहे। के के देखूं और के के सुनूं, मेरे तो नुआ समझ में ना आती। बस, या इतनी सी ये बात थी? इतनी बार किसे बात पे मुंह बनाए बैठी थी और रोण क्या तो लाग रही थी तू? रोऊं ना तो और के करूं, मैं ही फटपेड़े में आ गई होती। स्याणा, मन्ने तो आगत दिखे है, म्हारे भी तो एक छोरा है, जो इसी बहू आ गई तो मैं तो आगा भी ना ले सकती। मेरा कालजा ऊपर का ऊपर, नीचे का नीचे हो जा जब इन्हें देखूं लड़ती। ओहो, दुनिया सूखे ते तंगा री है, तन्ने छतरियां पे खर्चे कर बगाए। अरे बावली, इब छोरा ब्याह है ना, बहू आई ना, अर तन्नै इब्बे तै चिंता होगी, इब्बे तै रोण लाग रही है तू डर के। ब्याह का तो तू नाम मत लेवै। मेरे तो लिया दिया एक छोरा है और उसका परथा कर दिया और उसी ए बन्नो आगी। ना ना स्याणा। तो इनतै सीख ले किमे, इनतै सीखती क्यों ना किमे? जब या बहू इसी आ रही है, अर तब वा कौन सी कम सै, घाट घालै है, बराबर में ले है, या इसनै कुछ नहीं जाणती, वा इसनै कुछ नहीं जाणती, सुथरा काम चाल रहा है। तू भी इसे कैसी हो जिए, अर जा जा सूधी, तो सूधी तो तू सै। स्याणा, मेरे बस की कोन्या, तेज आगी तो म्हारा बसेरा कोन्या इस घर में। काढ दे वो। देख ताई बाला, उसकै बहू आ रही थी, हैं? अरे छोरा पाळ्या पोस्या, सब किमे करया, बहू आण तै आज देख मंदिर में बैठी है, उड़ै दो टूक खावै है वा। तन्नै किसे के घर की कहाणी का के बेरा? आलू मटर का साग सब बणावै हैं, सबके घरां में जा जाके खा के देख लिए, सबके स्वाद न्यारे न्यारे पाओगे। वही नूण मिर्च मसाले पड़े हैं, किसे का गेरण का तरीका न्यारा, किसे का न्यारा, हर घर की न्यारी कहाणी सै। तू छोड़ दे भागवान, कई बार समझा ली, कै तै कती चुप्पी खींच जा अर कै कती इनके सी हो जा, पर मन्नै रो के मत दिखाया कर। मैं ना तो इतना बोद्दा अर ना इतना मैं डरपोक, तू मेरे नै कित ताहगी। तब मन्नै भी बता दिए, मैं मेरे छोरे का ब्याह नहीं करूंगी, बस बता दिए धरती। बता ले भाई, कद मरी सासू अर कद आए आंसू, इब्बे तै डरण लाग रही सै या। हरियाणा देख ले, गैस का ताला मार दिया, ये पाणी की घूंट नै भी भीतर धर लेती। यो आड़ै क्या धरा, यो पी के मोटी हो जांगी मैं। राबर दा हो तो किसे बड़े, इब ना चुस्का असली, बेरा है ना, औलाद आण का टेम हो रहा है, इब तो शरीफ बन जाएगी जमा। के बात होगी स्याणी, क्यूकर ताती हो रही तू? तेरा जिक्रा करूँ थी। मेरा जिक्रा? और तेरी माँ का मैं इसे करा है। अरे माँ की तो आदत है, तन्नै बेरा है। तू एक बात बता दे ना, तू क्या खातर कमावै है, क्यों दुखी हो रहा है? छोड़ के सुसरी नौकरी नै और ऐश तै सोया कर भीतर। क्या तै है, किसी बात करण लाग रही है तू? सही करूँ हूँ। देख ये रसोई का ताला कोड़ लगा रख्या सै, ले भला गैस तीसरे दिन खाली हो सै, चूल्हे पे पो रोटी, फिर क्यों भरवावां हाँ? क्यों कमाण लाग रहा है जब तेरी कमाई मेरे काम नहीं आओगी? रसोई के भी ताला ला दिया। नू बता मन्नै, क्या खातर कमाऊं मैं? 50,000 रुपये कमाऊं सूं, इब भी तो चूल्हा आग पड़ गई अपनी। कमाता होगा 50, मेरे भावां चाहे लाख कमा ले, मेरे किस काम के हैं? दो जोड़ी कपड़े तो महीने में बेशक ल्याती हूँ मैं तेरी कमाई का, और नहीं मेरा हाथ पल्ले किम्मे। स्याणी नू बता, मैं नाटूं किधर तै रपिये की? थारे धोरै रहैं रपिये, खर्चूं तो हूँ अपणा, के दिक्कत सै? थारे धोरै नहीं, तेरी माँ धोरै रहवैं हैं। अरे अपनी इस माँ नै है ना समझा ले, दोबारा मेरै फंसी ना मैं गू काढ दूंगी का। किसी बात करण लाग रही, क्यूकर बोलै तू माँ तै? अच्छा, तेरी माँ ही बोल सकै है नू? सीधी नू कहेगी, "गोटी खेल जाएंगी, गोटी।" है मेरी आंखां तै गोटी खेलेगी, बता दे, खिनिया चैंपियन। ठीक सै, मैं समझा दूंगा माँ तै, तू खामखा ना लड़्या कर। डेढ़ टांग सै, धरती पर पूरी है ना टिकदी भी कोन्या। और जबान देख, के बोलण लाग रही है माँ तै? साची कहूँ सूं। फिर नू कहेगी बे? जबान इतनी मारेगी, पर ना के कर देगी जण तो आड़ै। रहण दे, इसका थैली ला ले, नू कौन जड़ा गया? आग तेरी माँ की छाती पर नहीं जला दूं मैं? मैं तो मान जा तू अड़ै। अपनी माँ तो डटती कोन्या, मेरे पै तामस तोड़ै है। वो यार ना होया बराबर है मेरे खातर तो, कोई सहारा कोन्या तेरा। रोटी बना रखी है? हाँ, खा ले तू, बना रखी है पलोथणे, ताता पाणी करके देखूंगी। नहाई भी ना हूँ सवेरे की। रुपये कमा ले भाई, रोटी का। फिर मोल ले के रुपया तै, अपनी माँ का हाथ में धरा है, करवा ले ताता पाणी, पुआ ले रोटी। देखे ना माँ बेटे, मैं तैयारी हूँ, वो बोल दे है। देख चाची, बात सही सी, मैं पहला भी कई बार लिया अर घाट तै घाट भी 15-20 छोरियां की फोटो दिखा लिए, तेरे नहीं आई कोई पसंद में। इब दो तीन और आए हैं मेरे धोरै, इब नू देख ले, तन्नै इनमें तै कोई सी छोरी पसंद आ जा तो मैं आगे बात करूं। ए भाई, तू मान नहीं जा, ये जरूरी है के तन्नै रोज रोज रिश्ते लेकर आणे? जब मेरे छोरी तेरे ल्याई उड़े पसंद ए कोनी आंदी, तो क्यों दुखी हो रहा है तू? क्यां तै ना आंदी पसंद है? तू उन्हां चाचा नै दुखी कर रही है और मन्नै कर रही है। देख, एक बात है, कोई ना कोई पसंद, तू एक बार देख ले। ए, या तो शक्ल तै हरिया लागै सै, या घर बसा देगी, हैं? अरे, रूह की हो, तो नू देखा गाम में चालती मेरे छोरे गेल्यां, ते देख गाम भी नू कह, हाँ देख, जोड़ी तो या सै। और देख ले चाची। और कड़े तै चालैगा यो? या देख। ले बता, या छोरी है छोरा? अरे यो आड़े के टैटू टैटू बना रही है या? घेटी पे कौन टैटू बनवाया करे, हैं? ईका रैन बसेरा सै किते? तू नू सोचे है, या म्हारा घर बसा देगी। अरे रद्दी भर भी नहीं बसा सकती, यो तो दिखण लाग रहा है। ए चाची, तू भी टैटू नै देखै, टैटू तै थोड़ी ना बेरा लागै, माणस के गुण तो भीतरला में हो हैं, मन तै बेरा लागेगा। इब तू टैटू नै देख के कहण लाग रही, टैटू तो आजकल का जमाना है, तो मंडवा ले हैं। और देख ले, घणी ए फोटो है, कौन सी पसंद आ जा तो। चला भाई इसनै आगे। ले, या देख, अगली देख। ले, या छोरी सै अक छोरा सै? ये बाल देख, कोड कोड सै, ओड ओड बाल सै, परकटी सै या तो, हैं? अरे तू किसे किसे रिश्ते ल्या रहा है? मेरे तो तेरी बात समझ में नहीं आ रही। हाथ जोड़ लूंगी, इसे इसे रिश्ते मतना लेके आ। तू तो के है, ल्या देगा छोरी, हैं? पाछे सारी उम्र मैं रोऊंगी, इसे करम फोड़ेगा तू म्हारे, तू टाल मार दिया कर। ए चाची, हाथ तो मैं ही जोड़ लूंगा। तू एक काम कर, तू तेरे मन की बता दे, तू किसी चाहवै है। मैं नू कहूं इतने रिश्ते ले लिए, तेरे एक नहीं पसंद आंदी। तू बता दे किसी चाहवै। नूने तो मेरा चाचा मेरा जी नै बेचा रह्या, रिश्ता करवा, रिश्ता करवा, और तू पसंद ना करके देती। भाई, रूस के रिश्ते ले आओ ना, तो 100 बै ले लूं। एक का छोरा सै मेरे, ठीक, उन्हें नू ना है कि नू ले भाड़े में दे दूंगी। गाम में रुक्का पाटै इसी बहू ल्याऊंगी। अर मेरा तो वही बात है, संस्कार आली भरी होणी चाहिए छोरी, ठीक? अर इसी तरह हो निगाह में, तो ल्या दिया, सारी उम्र रोणा कोना लिख रख्या मेरे जिंदगी में। फोटुआं तै संस्कार ना बेरा लागै, तू एक बाह भर की ते किमे दिखाऊंगा, वो चाचा ने फोन ना ठाया ना, चाचा ने तो मैं डायरेक्ट ले जाके दिखा ल्याऊं रे। तू तो बेरा ना, तेरे तो किमे समझ में नहीं आ कदे। मेरे तेरा ल्यावड़ा कोनी समझ में आवे, नू कर। हाथ जोड़ू हूँ। ए चाची, हाथ तो मैं जोड़ू, मेरे पल्ले तो पड़े कोनी तेरी बात, तू देख लिए थारे कोई। तो फिर क्यां ती आया था तू लेके ना रिश्ते? मन्ने कार्ड छपवा के दिए थे के तू रिश्ते लेके ना, अपना और किते करा लिए? देख्या ना ऐसा, आ जा मुंह उठा के ना तीसरे दिन। मन्ने जरूरत भी ना है, मैं मेरे छोरे ने रांडा ही राख लूंगी। दोबारा रिश्ता लेके मेरे घर में नहीं आ जाएगा तू तो खास कर। मैं तेरे तै बात करण आ रही हूँ, मेरे तै बात कर ले। मेरा कुछ खाण पीण का जी नहीं है। तो खांदे पींदे भी तो बात कर सकां हाँ। नहीं। बता तो, तेरी बात के है, आज बात बता दे। तन्ने बेरा है सारी बातां का, फेर भी रिपीट करवाओगा। काजल, मन्ने बेरा है उन सारी बातां का जो तू कहणा चाहो है। तेरी ये बात, तू घर में कद बात करेगा, कद कहेगा, कद मन्ने ब्याह के ले जाएगा। ये चीज कहण खातर एक टाइम चाहिए। पर मेरी माँ का तन्ने बेरा कोनी, मेरी माँ तो इस तरह डर रही है, जणे बहू नहीं, जंजाल आओगा। तो यो डर तो एक ना एक दिन खत्म करना ही पड़ेगा, आज नहीं तो दो दिन पाछे। अरे जितना जल्दी हो जा ना ये चीज, ठीक है। तन्ने बेरा है, मैं भी रोज रोज ड्यूटी तै छुट्टी लेके आऊँ हूँ। बैंक में है ना, मेरे ऊपर आले मन्ने धमकाण लाग लिए। तेरे तो ऊपर बैंक में फिलहाल तो कोई कोनी, मैनेजर है, भूल जा तू। अर मेरे याद रह, मेरे ते मत सिखावे। भूलती कोना मैं, मैनेजर ते ऊपर एक अप मैनेजर जो होवे है ना, वो राखे है करड़ी करके ने सारे कामां ने। चल ठीक सै, इब की बार मैं घर ने जाऊंगा ना, जिब जरूर बात करके आऊंगा। अरे बात नहीं, 100% पक्का ही कह के आऊंगा। मन्ने मिलवाए दे ने, छोड़ तू, मैं बात कर लूंगी सारी। मेरी माँ का हार्ट अटैक आ जाएगा, मैं ना चाहता मेरी माँ इब्बे पहली चली जा, ठीक है, उन्हें बहू का सुख ना मिलेगा। तो मैं नू ही कहूँ, आराम ते, ये चीज आराम ते बताने की, क्योंकि जो मेरा ताऊ वाला है, वो बहू आ रही है, वो थोड़ी अलग लेवल की है, उसने देख के मेरी माँ डर रही है। पांचों आंगली एक बराबर ना होया करे। मैं अपने हिसाब ते बात करूंगी, तू तो इसी ढाला बात करण लाग रहा है, जणु बहू नहीं, क्रिमिनल जावे थारे घर में। वो मेरी माँ ने लागे, मन्ने ना लागदा। मैं तो नू चाहूँ हूँ कि अपना ब्याह हो जा। 1.5 साल हो गया, सेम यही बात कहती आणा। 1.5 साल पहला अगर तू बताण लग गए ना, तो आज से तो सारा काम खुल के ना और सात फेरे हो जाते और मैं उस घर में बैठी पाती। मैं बताण लागू ना, उस टाइम तो मेरी माँ का मुंह तै या लिकड़ै है, भाई बेरा ना किसी बहू आओगी, किसी बहू लगान दे, मेरा तो जी भी कोनी करे बताण ने कि मन्ने कोई छोरी पसंद कर राखी है। हो सकी तो चक्कू भी मार सके सीधा घेटी में। तू तो पागल हो रहा है। यो तो एक मन में फोबिया बैठ जाया करे। जै इन्ने तू ठीक करण पाया ना, तो आराम तै कर सके है। मन्ने लागे, तै मानने ना, मेरी माँ मानने ना, मेरी जान मरण मारी है। मैं कर लूंगा मेरी माँ बात घर ने जाके। और इब की बार पक्की करनी है। पहले तो मेरा बाबू तै बात करूंगा। मेरी कसम खा जा आज तो तू, के जाते ही बात करेगा। दोबारा मन्ने सीधा हाँ सुननी चाहिए, ये ड्रामे नहीं सुनूंगी मैं। इब की बार मैं घर ने दुबार के जाऊंगा, तन्ने गेली लेके जाऊंगा ब्याह के। हाँ, पक्का। टेंशन ना ले तू। ठीक। मैं तेरे ते प्यार करूँ, कोई टाइम पास कोनी, पर तन्ने तो लागे है कि टाइम पास करा। प्यार करे है। अरे दे के ने चकमे, प्या के ने कोक, प्यार करे है। अरे कोक तो तेरी पसंद सै, ले कोई बात नहीं, यो अपने यार दोस्त का ही खुला है नया, मोहित का, बढ़िया पिज्जा बनाओ, पिज्जा खाओ। जा बनवा आ तो। क्या है, मैं बनन लाग रहा है, टेंशन ना ले तू। इब तो पी लूं। खून पी ले पहले तो, पाछे पिए तू। खोल दे इसने। हाँ। खून तेरे में रहे ना रहा, 1.5 साल हो गया पीती ने। ले। थोड़ा मर्द माणस आला काम भी कर लिया कर देवर। के हो गया? हैं? और रुपये ले गया था किमे संभाल संभूल, ब्याज बट्टा किमे लेगा कोनी ले। सारी चीज टाइम पर आवे सै। बाहर का काम मैं देखण लाग रहा, बाकायदा डायरी में नोट सै, 2 दिन रह रहे सै, जब महीना पूरा होगा दे देगा। इस महीने तो सारे देण की कह था। तो सारे दे देगा तो ठीक, ना देगा तो ब्याज तो देगा। और मैं तै न्यू चाहूँ हूँ, अब वो ब्याज ब्याज दिए जा, हमने मूल की जरूरत भी ना है, क्यां नै धंधा खोणा है। अपना नाट जागा, नाट्या अर कर्जा पट्या। ओ वे न्यू कोन्या नाट्या करते, वे भारी माणस है वो। व्यवहार की बात ना आया करती, रुपया के मामले में कोई सगा नहीं होता। और उस तै कह दिए, न्यू कह भाई बस बहुत दिन हो गए, छोरी के ब्याह में लिए थे, तेरी छोरी नै 2 साल हो गए हैं ब्याही नै, बालक हो लिया उसका, अर इब हमने अपने पूरे रुपये चाहिए। ठीक सै भाभी, कह दूंगा, दे देगा, सारे पैसे दे देगा वो। कोई मेरी भी सुण ल्यो, कितनी हाण का बैठा मैं। सुणा, के सुणावै तू? माँ, तन्नै कोनी बेरा कितनी काहल्या रहवै घर नै। तो मान जाया करो, दो सासू बहू हो, काम ना बणता न्यू बता दो, नौकरानी राख लूंगा मैं तो। देख ले बे, पाछै न्यू ना कहिए अक भाभी के बोली, हैं? अरे जिन्नै पाळ्या, पोस्या, ओड़ कोड़ कर्या, रे मैं रांड लुगाई, अर यो आज मन्नै सिखावै है, मन्नै समझाण आया मैं। सिखांदा कोनी माँ, मैं तो न्यू चाहूँ सुख शांति तै घर बस जा अपणा, और किमे कोनी चाहंदा। क्यूकर बसावैगा? वो बुआ नै टाट पै बिठावैगा? टाट पै मैं किसे नै ना बिठांदा माँ। ना, बता दे, तेरे जो मन में है ना, तू सारी बक दे। देखी जाएगी, मेरी तो जो बणैगी, वा बण जाएगी। बोल। मैं समझाऊं बस तन्नै, गली आळे तमाशा देखे हैं सारे, झांक झांक देखे जा, लड़ाई हो जा है। तेरी बहू टंगै है उड़ै छात पै, उसनै डाट, काबू में राख कुत्ते, एक बहू बस की कोन्या तेरै, एक खाज खोरी जाया करे। उस तै भी घणी ए कह दी मन्नै तो। हाँ, घणी ए तेरा नाम ले दे, तू उसका नाम ले दे है। घणी ए कह देगा ना, उस दिन तो वो बोलै भी कोन्या, लुगाई चाम पिटे बिना मानै कोनी। भाई, मेरे कहने के देखे है? चाचा, तू समझा दे, मेरी कोनी समझै मेरी। मैं कहण लाग रहा तेरे ती, अंते तू न्यू कहण लाग रहा है कि माँ, मैं तन्नै समझाऊं। माँ नै बात बताया करे सै, उसनै समझाया नहीं करे। समझा तू अपणी नै, उसनै जाके या बात कह, क्यों इतनी फालतू बोल्या रै? ठीक कहे भाभी, छात के ऊपर टंग के रुक्के मारण की के जरूरत है? पड़ोसी तमाशा ना देखेंगे तो और कौन? जब नहीं देखता कोई तमाशा, हैं? काम करै कोन्या वा, और ऊँट की बिंदी लाए हांडी जा, मैं काम की भी कोन्या कहूँ के, फिर क्यां ती ले रखी है? अरे काम करण नै ले रखी है या, टाइम तै सोवै, टाइम तै उठै, और के बेरा कहवै तो मन्नै सुणी है, तेरी माँ की गेल्या सीधे मुंह बात भी कोन्या करती है। न्यू बता चाचा, तमनै दाऊं बेरा है, सालू ऊपर सोवै है, अर माँ नै बात करणी है ना, तो नीचे बुला कर सकै है ना, न्यू ए किलकम किलका हो जा दोनों। हाँ, हाँ, माँ नै समझावैगा, माँ सहज बोलेगी, जब इसकी बहू समझाएगी। मैं बताऊं देवर, कै तै आ लिया धन और कै पा गया धन, धन धन तो इनकी किस्मत में सै कोन्या, इनके आगे धन, मैं मारूंगी इनका बैग बगा के गाल में, पाछै न्यू ना कहिए अक या के अपनी। ये बैग फेंकण के रहेगी माँ तू, और किम्मे कोनी। थोबड़ा बणा के जा किच्छे फेरे। ना, एक बात बोला। मैं तो समझाण आया था, उल्टी लेके पड़ै बात, सारी बातां नै। उल्टी कोन्या लेके पड़ती, तेरै बात कोन्या पल्ले पड़ती। मेरे पल्ले ना पड़ती। अच्छा, किसी बात करण लाग रहा, देख लेंदा हूँ। कुछ भी तेरी माँ तै कहण तै पहले न्यू देख लिया कर। कोढ़ था तू, जब तेरा बाप चला गया था इस दुनिया नै छोड़ के, दूसरा ब्याह इसने न्यू ना करया। अक तेरी जिम्मेदारी थी सर के ऊपर, सारी जिम्मेदारी इसने टाइम पे निभाई है। आज तेरा लाल पल्ले आली आगी, अरे तो तू इसनै जवाब देण आला हो गया। अरे, ये तो मेरा एक और कुंवारा है। मैं कोनी जवाब देण आला, तम न्यू कहंदे हो ना, नौकरानी रखणी मैं वो रख लूंगा, पर लड़ाई झगड़े ना करो घर में भाई। अपणे घर का ब्याह तो ना देखता, ए नौकरानी आला, अपणी नै कह दे ना ढंग तै काम कर लेगी, नीच। माँ, शर्म कर ले, इब तो ब्याह था रहा हूँ, इब भी हाथ ठा दे है। तो भाभी मेरे घर नै के लिखा सै, तू भी किमे सोच लिया कर, क्यों हाथ ठाया करे? ये मेरे आगे तन्नै इसका मारा, मन माना शर्म मान गया हो, जाए तो बदतमीजी करता हो। और फिर गाल में सारे कहण लाग रहे हैं, अक बनवारी थारे घर में तै इतना रोला क्यां तै, इतनी आवाज क्यां तै आया करे थारे घर तै? सिर्फ तेरी अर बहू की आवाज आ रही है। घाट वा नहीं है ना, अर तो घाट तू भी नहीं है। ना, ना, अम्मा साबर, तेरा कसूर कोन्या। मेरे करम है ना ये, करम ये माड़े सैं, किसे का कोई दोष कोन्या। हाँ, मैं बोलूं सूं, तमने तो नहीं कहती ना किमे। तो हमने कोन्या कहती, हम चुप रहां, तेरे आगे बोलते कोन्या, हमने ज्यादा ना कहती, हम भी उल्टे बोलण लाग जां, तू म्हारे गेल भी फै पड़ेगी। जब तेरे तै न्यू कह रखी है, अगली इतनी बांडा है, तो तू चुप हो जाया कर। तन्नै क्या है, जरूरत हो, तू मन्नै कहा कर। मेरी भाभी आली सी भूंडी गाल बकै है, कौन सुणाएगा? हैं? तो ये छोरे नै कह्या, छोरा दाबैगा, तेरी दाब कोन्या मानै, तू सके सी हो जाए। कमाई कोन्या खांती, पलसण में ला रंडा पे की, ठीक सै, ये चल रहा है हमरा काम। छोरी कोन्या मेरी, अक मन्नै उसका बाथड़ा भरणा पड़ेगा। सुसरी नै के जाणू मैं, कुण सी बाड़ का बथुआ है? हाँ, भाभी, रोले की जड़ या है। तू उसनै बेटी ए तो कोन्या मानती, जब तू उसनै बेटी मानै, अर तो उसकी बातां नै भूल नहीं जा, फिर रोला होए क्यां नै? ओ देवर, ठीक सै, अपणा मरण जगत की हांसी, तेरे आगे के रोणा है, अर रो कै फायदा भी के है? आंधे आगे रोवै अर अपणे नैण खोवै। ठीक सै, जा, कहिए एक गिलास पाणी ला देगी, गोली लूंगी। हाँ, ठीक सै, कहूँ हूँ, तेरे कहे तै के पाणी पकड़ावै कोन्या, पर तू कह भी तो कोन्या ना। ए बहू, पाणी ले आइए तेरी माँ खातर। मैं प्लाट में जाऊँ, मिस्त्रियां धोरै चा पी ली होगी उन्नै, देख लूँ के करै सै। कप्पां नै ठा के धर दिया कर, फोड़ दे हैं। 120 रुपये के ही लिए थे एक दर्जन। अच्छा। अच्छा, सारे न्यू सोचैं जणू खाला जी की कमाई है, उड़ा द्यो। यो गोलियां का ही बाथड़ा ही, नींद आवेगी निरी। देख, नलके आके जा लिए, आज भी वो पाणी नहीं भरया ना। इन डांगरां नै हाथां की गेल्यां नलके तै खींच खींच के पाणी प्या प्या के मेरी काख टूट ली। फिर इतना तो सै, इन्नै तो प्या ए देंगे टंकी में। इब ना आँख खुली, के करूं बता, और काम करूं भीतर के, यो रह गया। अलार्म भर के सोया कर, तेरे तै कई बार कह रखी है मन्नै, टाइम तै उठ्या कर। इन डांगरां नै पाणी प्याण के चक्कर में सारा खत्म हो जाएगा, और जरूरत पड़ेगी कित तै ल्याऊंगा मैं? संदीप। आ गया बेटा। राम राम माँ। जीता। राम राम। और ठीक सै बेटा? मैं तो ठीक सूं, न्यू बताओ, तम सारी हाण भूल ए जाओ। बेटा, बात बात पर ना मन्नै टोंट मारे जागा। पाणी नहीं भरया, भर दिया तो इतना क्यों भरया? बता, इसकी बात का के के जवाब देती हांडे जाऊं मैं? माँ, यो थारा दोनों का आपसरी का प्रेम सै, जिब्बे तो घुली जाओ सो तम। मेरा बाबू के किते बाहर ना जा है, घर नै रह सै, थारे गेली टोंटबाजी नहीं करेगा, फिर किसके गेली करेगा? भाई, तेरी माँ की तो आदत सै बेटा, न्यू कह्या करे। पर वो कितने को फोन फान भी ना करया। के बात? उल्टा भेजेगा, फोन ना करे तो। आ गया वो सुहाण कोन्या हो री छोरे की, इतने दिन में आया है यो। देख, या कोई लड़न की बात थी? अरे मन्नै तो वो बूझी थी, नॉर्मली बूझी थी, उस बात के ऊपर भी सर पै आई सै। मन्नै काम था जरूरी बाबू, थारे दोनों तै काम था और कोई काम भी कोन्या था, घणी जरूरी बात करनी थी। फिर भीतर चाल के, चाल बता दे के। भीतर बाहर के रहेगी, बात तो बात हो सै। अरे यो अपणा ए घर सै अर अपणा ए प्लाट सै। चल। बोल, के बात सै बता। बात या है कि मन्नै एक छोरी पसंद है बाबू, अर वा बैंक में लाग रही, मैनेजर है, अर हम 1.5 साल तै एक दूसरे नै जाणां हां, तो मैं थारे तै बताणा आया था कि के बताणा था? पूछणा आया था। के पूछणा था, के बताणा था? बता लिया। तैं मेरी सुण ले कान खोल कै नै, जो छोरी सै ना, जड़े की भी सै, उड़े की राण दिए उसनै। कदे तू न्यू सोचता हो, अक बन्नो बणा के ना मैं अपणा घर में लेके आऊंगा, बर्दाश्त नहीं होगी। अरे मैं भी न्यू सोचूं, छोरा दो दो महीने उड़े हिसार पड़्या रह है, माँ बाप की ये कती याद कोनी आंती। पर आज समझ में आई ना मेरे, तेरे क्यों ना याद आती? न्यू तो है ना, अरे वो तो पल्लू में दे रही है, तो तेरे क्यों याद आवैं थे माँ बाप? इतना प्यारा अच्छा लागे के? हमने छोड़ गया तू, हमने भूल गया। माँ, इसी कोई बात कोनी। अर जिस तरह छुट्टी मिले उस तरह तो मैं आ जाऊँ। अर थारे तै बढ़ के कोनी वा, जिब थम हाँ करोगे तो मैं ब्याह के ल्याऊंगा, अर ना करोगे। हाँ तो ना है, तो ना है। हाँ का तो सवाल पैदा नहीं होता। अरे के बेरा किसी आओगी, मेरे सर पे बैठेगी, मेरी सेवा करे ना करे, मन्नै मंजूर नहीं है। अरे ये लव मैरिज पैरिज, यार ये तेरा देखो, अरे हमने क्यों देखी यार, ना मैं देखणा चाहती, बस बता दी है। और तू के नू नू कर रहा है? चाहे एक बार मन्नै बोलने दे बस। ना तू के बोलेगा, तू सबने तोलेगा, तू सोचा है कि हाँ हाँ हो जाएगी, मैं नहीं बस। अच्छा ठीक सै, मेरी बात बता, तू छोरे नै फिर ब्याह की कोड बा अगले जन्म में, थोड़ा सा भी है कोई भी रिश्ता लेके, तेरे कोई पसंद कोनी आती। इसका माथा इसा है, इसका नाश्ता इसा है, इसके कान बड्डे हैं, इसके दीदे छोटे सैं, तू इस छोरे नै ब्याहण कोनी दे। अरे सुण नै, मेरी बात सुणे, इन दोनों नै राजी रहणा है। अगली इसनै चाहवै, यो उसनै चाहवै, जवान बालक है, आजकल का टाइम देख, भारती बता। अरे आजकल का टाइम देख के कहूँ हूँ, ये प्यार प्यूर के मना है, घर नै तो ठा देंगी। सब देखे ना, सब देखे, वो पड़ोसियां में बलवान का है, हैं? वो लव मैरिज करके ल्याया था, उन्नै क्या करया? नचा दिया ना सारा कुणबा। तेरे छोरे नै तो देख ले, मन्नै मेरा छोरा देख रहा है, छोरे सारे एक एक से हुए हैं। ते इसनै सब तै पहले म्हारे तै बताई सै ना, म्हारे तै बूझी सै ना। अरे तो म्हारे तै पहले बता यार, दोनों फरार हो जा। पसंद करी, यो प्यार करण लग गया, इन्नै कितने साल हो लिए उड़ै पड़े नै, यो बताओ आज है, जब इन्नै सारे फैसले ले लिए, जब यो आड़ै बताण आया है। अरे यो फैसला तो ले रहा, मैं उसनै पसंद करूं, मैं उससे ब्याह करूं, कती नहीं भाई रे, बर्दाश्त नहीं होगी या चीज। मेरी मर्जी तै इस घर में बहू आओगी, आओगी तो, और तेरी पसंद की मैं कती नहीं। बता दिए करती भी। जा, कर ले अपणा काम। किसा दिमाग हो रहा है बाबू? अरे भाई, या पागल सै, मैं दिमाग नाम की तो चीज, अरे नू देखती कोना, जवान बालक सै, अपणे माँ बाप नै इतना मानै सै, कम तै कम बतावण आया है तो नू बूझे, भाई ठीक सै, किस जात जमात की सै, रलतू सै, अरे उन्नै फोटो तक देख नहीं लिया सै। बाकी तू मन्नै बता भाई, म्हारी जात की होगी? अपणी जात की है बाबू, अर फेर बढ़िया घर तै है, अर कती शरीफ सै। नू देखो, बैंक में भी आज के दिन भी साड़ी बांध के जा है, हैं? ड्यूटी पै जा तो वा भी जींस पहर सकै है, पर उसनै ये चीज पसंद कोनी। अर वा भी न्यू कहै है, पहले आपके माँ बाप तै बात करो, फेर ब्याह करांगे ना। वा भी न्यू कह सकै थी कि भाज के ब्याह करांगे। बेटा, न्यू तो मैं जाणू हूँ, मछली के बच्चे नै तैरना नहीं सिखाया करते। अर तन्नै यो फैसला लिया है तो कोई गलत नहीं लिया होगा, मन्नै तेरे ऊपर पूरा भरोसा है। बाबू, गलती माँ की भी कोनी, क्योंकि माँ भी डर रही है। अर किस वजह तै, थमनै बेरा है, अपणे घर में चाल के रहा है, तो इस कारण है ना, थोड़ा थम समझाओगे ना तो समझ भी जागी। पर बाबू, हाथ जोड़ के कहूँ, मैं उस्से तै ब्याह करूँगा। हाँ, हाँ। क्योंकि मैं ना चाहता, क्योंकि किसी और तै ब्याह करूँगा, ना मैं उसनै जाणता, वा ना मन्नै जाणती, ना मन्नै समझ पावै, क्योंकि मेरा है बाहर का काम, मैं बाहर रहूँ 24 घंटे। बेरा ना के खड़दू करेगी, उसनै बेरा सै अपणा। ठीक सै, मैं समझ गया। इब इस बात नै घणा दिल पे मत ले, मैं अपणे आप तेरी माँ नै समझा दूंगा। तू चाल भीतर के, खा पी ले, घणी दूर तै आया, गाड़ी चला के आ गया होगा, चल। के बात कोनी बाबू, एक काम करो, थम चलो, मैं डांगरां नै पाणी पीणे पी आया हूँ। ना, मैं करके आऊँ यो काम, तू चल। ठीक। जा। ए फतफूड़ी, उ कूड़े नै सुथरी तरियां काढ ले कबाड़ के नीचे कै। मैं काम करूँ ना माँ, सर पर ना खड़ी होया कर। तेरी ये चोचले सुण के तो मेरा जी ना करे काम करण का। बेरा ना, सब अपणी अपणी सोचै हैं, म्हारे बारे में कोई नहीं सोचता। देख्या है ऐसा, अच्छी बात नहीं होगी जो। किसने के कही है? अरे चाल एक बार। चाल। जीजी, कौन के कहेगा? नाश तो घर में होण लाग रहा है, ये घर के सर पर तो उतरण लाग गए। देख ना तू, के होण लाग रहा घर में? के हो गया? होण छोड़ ना माँ तू, ये तो पति सीता का रूप लुगाई, आज क्यूकर छो मारी, मैं तो छो मारी पहले। बैठ जा। के बात हुई है? संदीप आया है जीजी। हाँ। और नू कह लव मैरिज करूंगा, लव मैरिज। क्या थी? क्या थी करेगा? झाड़ू मार दे। या है ना। Love marriage? हाँ, बता क्यूकर आ जाएगी अड़ै? अरे उसको घर का बेरा ना, बाहर का बेरा ना, के बेरा किसी सै, किसी ना सै, नकचढ़ी होगी, किसी होगी, घर का काम करेगी ना करेगी, बसाओगी ना बसाओगी, क्या थी? मैं तो साफ नाटगी। मेरी बात सुण, मोड़ बांध के ले गए थे, ठीक है, और घणे आदमी गए थे इसनै लेण ताईं। या धरती पर पां नी टेक री, तो वा लव मैरिज आली डट जाएगी। अरे, जो अपणे माँ बापां की ना होती 17-18 साल ताईं, तेरी हो जाएगी? क्यों अपणी माटी बिरान करवाण लाग रही है? धमका दे, खबरदार है। न्यू कह जा, इस बहू नै ल्याया है ताड़ै, अपणा और किते ठिकाणा देखिए, पंजे नी लागण देगी। कदे सारी जिंदगी बैठ कर रोवै our new कह, "हेमलता, पहला नी बता दी या बात, पहले कानां घाल दी है।" मेरा तो एक आई है, मन्नै बेरा है, छाती में राध गेर रखी है। न्यू बता दे, उसका आड़ का बेरा ना, पड़साड़ का बेरा ना, अर वा तेरै आवेगी, तेरी गेल्या किसा कर रखेगी, के बरतेवा करेगी, खो देगी तन्नै 86 जून तै, समझगी? ना उठण जोगी रहेगी, ना बैठण जोगी रहेगी। मन्नै तो तेरै कानां घाली है, अर किसे के चक्करां में आण की कोई जरूरत नहीं है। जै अपणी सलामती चाहती हो अर दो टूक सुख के चाहती हो, तो इस रिश्ते नै नाट जाइए। अर जब फिर भी तेरा जी करै है, अक मन्नै तो बेबे दूण मारणी है, तो बेबे तेरा छोरा, मैं तो के हूँ, मैं तो समझा ही सकूँ हूँ बड्डी होण के नाते। वो तू कर लिए, देख लिए, ज्यूकर भी हो बता दिए। ना जीजी, तो सारी बात ठीक कह गई है। या तो सारा गाम लेकर आया, या है ना बसारी घर नै। अरे, यो तो मेरा छोरा ही लेकर आओगा। ना, ना, मैं तो कत्ती भी यो रिश्ता ना होण दूं। कत्ती, कत्ती नाट जाऊंगी, कत्ती भी ना होण दूं। ले, कर दे वार्ता। मैं ना करूँ जीजी कुछ भी। ऊपर तै होके ना बहू लेकर आ रहे हैं, मैं इस ब्याह नै ब्याह ना मानती, ठीक है? और ना ही बहू नै बहू मानूं, जिसने जो करना ना कर लो। ए चाची, तू मन्नै एक बात बता नै, क्यों खामखा कलह कर रही है? आगले नै जिंदगी गुजारनी है, अपनी पसंद की बहू ल्याया है, ना तो राजी हो होना चाहिए। तेरा नाक तलै तो किमे आ नहीं रहा था, और सारी जिंदगी इसे के गेल रहना है। इब इसी हरकत करेगी ना, फिर आगे जिम्मेदार खुद होवेगी। मेरी सासू की ढाल हांडेगी, फिर नुक्स काढती। कर ले, फिर मौका ना आवे। तेरा तो पहला भी आखिरी भी यो ए है। कदे पाछै न्यू कह, अक मेरै आगे बताई कोन्या, राह पड़ के खड़ी होगी। राजी राजी ले जा बहू नै भीतर, ले। मैं इस ब्याह तै खुश कोन्या जीजी, एक बै कह ले चाहे लाख बै कह ले, मैं इस ब्याह नै ब्याह ना मानती। अर तन्नै जो करना है ना, तू कर ले, अर तू अपनी बहू बना ले इसनै, अर भीतर लिया। ए माँ, तू भी बाह खा रही है, जब वो टिक्का ना करती, तू कर दे, गाम तमाशा देखण लाग रहा पीछे। गाम नै तमाशा और ना दिखता, यो के करके लेकर आया है। मौका देख के बोला कर चाची। रुक भी जा। रुक कर रही थी, यो रुक के पाछे तन्ने यो कांड कर दिया, ठीक है? ब्याह सै यो, कांड कोन्या। कांड कर रहा है, मेरे में तो कांड कर रखा है इसने। ब्याह तो वो है जो मैं अपनी पसंद की लेके आऊं है, उसने ब्याह कहूं है। फिर बहुआं ने गलत भी बताऊंगी। हाँ, बताऊंगी। तेरी भी जबान पे चालण लाग रही, देखण लाग रही हूँ। चुप हो जा। ना बोल्या, नाटी थी ना, मखा समझा ले अपने ने। ये क्यां तै थोपड़ा सुझा रही है? आदर मान तो लिया भीतर, हैं? ये बवंडर करे सै। मन्ने क्यां में बवंडर कर दिया जीजी? बवंडर तो यो खड़ा कर दिया, अर तू इस बवंडर तै मन्ने बाहर काढ दे बस। ले, या थाली पकड़, रसोई में धर दे, सोचांगे किमे इस बारे में, गेट बंद कर आऊं। के बात, रोण लाग रही है? तेरा रोणा जायज भी है। जिसका सुहाग इस ढाळ हो, उसने रोणा ही पड़ै है। पर मैं इस चीज में कह भी नहीं सकता, पर एक बात जरूर कहूँगा कि इस घर ने तू समझेगी। जो या ताई दिखे ना, जिसने तेरे यो तिलक लगाया है, उसने अच्छी ना मानिए। मैं तो किसे ने अच्छी बुरी मान ए ना रही थी इब ताईं। जो तू सारी बात कह्या करता कि माँ नू है, नू है, नू है, उसी तो लिकड़ी ही कोना। इतनी अच्छी है, नू करेगी, एक बै चली गई तो अपना लेगी। यो था के अपनाना? मेरे घर में कदम भी ना धरे गए थे, उससे पहला ही इतनी बेइज्जती। मन्ने नहीं बेरा था मेरा इस तरीके तै स्वागत होगा इस घर में। मन्ने तो शाणा नू लाग्या था, चल इबे नहीं मान रही, हम ब्याह करके जावांगे तो मान जागी। अर नू भी तो कोन्या, अक हम एकदम तै गेट पै आके खड़े हो गए। थमने दाऊं तरीके तै बताई थी मेरे बारे में, मेरा जिक्रा भी करा था, फिर भी। मन्ने जिक्रा भी करा था और सुथरी ढाळ बताई भी थी, पर माँ के कान भर राखे हैं, माँ इतनी बुरी कोनी। अर देख, जो आज होई है ना, उस खातर मैं माफी मांगू हूँ तेरी, पर एक बार तू माँ की सेवा करके देख, वो तन्ने अपनावैगी नी, सर पर धरेगी, तन्ने ताज बनावैगी, क्योंकि उसके मन में जहर भर राख्या है। उसने एक ही चीज बता राखी है कि बहू गलत हो है, और उसने वा चीज मान राखी है। शाणा, एक छोरी खातर अपनी नई जिंदगी शुरू करना बहुत बड़ी बात होया करे। हर बार न्यू सोचा करे, मैं उन्हें संजो के राखूं, अर वे मन्ने उतनी ही प्यार तै राखें। पर अड़े तो मन्ने कुछ और ही माहौल लागे। थमने अच्छी तरियां बेरा है, मैं कदे इस माहौल में ना रही। मन्ने तो डर लागण लाग लिया, के होगा मेरे आगे आगे। मैं तेरे गेली हूँ, और डरण की जरूरत ना है। मानू हूँ मेरी माँ ने जो कही है वो एक गलत बात है, पर फिलहाल मैं या ही कहूँ, एक बार तू माँ की बेटी बन के देख, वा माँ ही बनेगी तेरी, ठीक? और मैं ना चाहूँ था कि मेरी ताई इस घर में रह, केवल मेरे बाप की वजह तै। और किते न किते मैं मानू हूँ, ताई ने कान भर राखे हैं माँ के, और किम्मे कोनी। या घर पाड़न लाग रही है, मेरी भाभी भी खराब कोनी, पर उसने कर रखी है। शाणा, एक बात बताऊं थमने, चलो वो तो थारी आपसी बात है, किसने किसके कान भर राखे हैं, कौन ठीक है, कौन गलत है। मन्ने तो कुछ घंटे होए हैं इस घर में, इतना ज्ञान कोन्या, पर उनने भी तो ज्ञान होगा ना, माँ ने भी तो बेरा है दुनियादारी का। ताई ने कान भर दिए और माँ ने उनकी बात सारी मान ली, या बाबू ने उनकी बात सारी मान ली, नू ना होया करे। बाबू ने ना मानी, माँ का है ना सर पर पागलपन सवार है कि बहू तो बस सीधी मार दे आदमी ने, जिंदा कोन छोड़े। वो काम हो रहे हैं माँ गेली, मैं बताने लग रहा, टॉर्चर करे करे ना आदमी और पागल हो जाए। माँ गेली वे हरकत हो रही है। अरे ठीक है। तू संभालेगी बस। छोड़ दो इन सारी बातां ने। इब मैं आगी ना, वो नहीं ना, नू कह्या करे, प्यार तो पत्थर ने भी पाड़ दे। हाँ। तो मैं माँ ते इतना प्यार दूंगी, माँ मन्ने अपनी बेटी समझेगी, बहू नहीं। और उनके सिर ते यो जो भूत सवार हो रहा है ना, ये उतर जाएगा। मैं या चाहूँ, क्योंकि किसी और ने किसी और तरीके तै भूत सवार करवा रखा है, और वो तू समझा सके, तू तार सके। टेंशन ना ले। ये तू स्माइल कर, आंख्यां में पानी ना ल्यावे। मन्ने आज तक कोन देख्या, आज तेरी आंख्यां में पानी देख के मेरा खुद का भीतरला भरया। तो ठीक है, मैं एक बार बाहर जाऊँ, बाबू और बुला के, ठीक है? ठीक। देख स्याणी, घर में इब नई बहू आई है, अर तेरे तै छोटी है वा। मैं नुए कहूँ हूँ, दोनों मिलजुल कर रहियो और काम करे जाइयो बस। मैं कोन्या किसे के सिर में बुटका भरती, बात तो थम इस तरह करो हो जणू तो सुसरी मैं लड़ाई करती हूँ घर में, सबने भूंडी लागण लागी के। मन्ने को भूंडी लागती न तू, मैं तो नू चाहूँ बस बढ़िया अपना ढूंढ बस जा और किम्मे कोनी, इब नू बता। अच्छा, तन्ने देख्या ना बाहर क्या हंगामा होया, ढूंढ बसेगा किन हालत में? तेरी माँ तो थी इसी बेलखणी, मैं तो तेरी चाची ने सूधी मान रही थी। ये बहू घर में पैर कोन टेक्या, उससे पहले रंग बदल दिया उसने। वो तो नू की नू तेरी माँ के पेड़े चाल पड़ी। अरे ठीक सै रे, तू बातां ने छोड़। क्यां तै छोड़े बातां ने? छोटी मोटी बात, या हरकत हम कर देंदी, हम तेरी माँ की, तेरी चाची की बेइज्जती कर देंदे ना, हमारे बैग पैक हो जांदे। इन्हें अथॉरिटी मिल रही है क्योंकि ये घर की बड्डी है भाई, तो ये कुछ भी कर सके, अच्छा बुरा, इन्हें कोई टोकणिया कोन्या। इन्हें भी टाइम गेल समझ में आ जाएगी। कद आओगी? चैणिया में आओगी? अरे इससे फालतू इनका के टेम आओगा, 60 प्लस होण ने हो रही है। तू इन्हें छोड़, बालक बणी मन तेरे ते जो कही वो सुन गी तने? सुन रही है मन्ने। के सुनी है बताइए। तू तो नू चाह दब के रह इनके। दब के ना रहणी कही मन तेरे ते है। ठीक है, नू बता, माँ अर चाची क्यूकर लड़े जा आपस में, मैं नू चाहूँ काल तम ना लड़ो नू। हाँ, तो मैं कद कहूँ बेचारी, मैं तो किमे ना कहती। हाँ, तो देख लिए अपने हिसाब तै कर लिए जो करना है। देख रखा, इतनी तो समझदार हूँ मैं, बिना बात ना लड़ती किसे ते भी। आज से। अरे मैं तो नू कहूँ भाई, नई बहू आई, घर ने समझा दे। रोटी खा ली के तने? कड़ै हांडे फिर, दो चार दिन तू छुट्टी लेकर आ, आराम तै रह कर, काल भी सारा दिन बाहर था। इतने हो जाए, काम बता दे माँ। रहण दे, इसा काम करणिया ना है यो। सारा संभाल रहा है। ठीक करे ली हूँ। रहण दे, 50,000 रुपये खाता में ना दे, मेरे यहाँ हुए। हाँ, फिर आवे तो मोल लेगा के 50,000 में हमने? तो कमाऊं सूं। नू बता, नीचे के हो रहा है, नीचे? के बात? किमे बात चल रही थी जब तम भाभी देखण लग रही थी वा। के बात होगी फिर? बात होगी? इनकी किमे आपस में बातचीत हो रही है। किमे कोन्या, वा थारी माँ ए भोंके थी, मन्ने भी सुणा दी उल्टी, तो चौटन थी खड़ी खड़ी तो देखेगी, और घर में है तो आदमी सुणे भी गा ए बात। देख, मन्ने कोन बेरा भाभी, मैं तीन चार दिन खातर आऊँ हूँ, आंदे कलह पाओ घर में। मैं नहीं चाहता कि या कलह घर में रहे। मैं आऊँ तो नू चाहूँ कि जिस तरह अपने इनके बड़ले की लड़ाई हो है, थारी ना हो, आपस में प्यार प्रेम तै रहो और बढ़िया काम करो। भाई अक्षय, मैं ये बात समझाण लाग रहा हूँ 1 घंटा तै, इसके सर ऊपर तै जाण लाग रही सारी बात ये। ठीक सै, जै सारां ने मैं भूंडी लागूं ने, आज के पाछे भाई मैं तो किसे ने किमे कोन कहूँ, कोई मन्ने किमे कहेगा ने तो सुणा के चला जाएगा, सुण लूंगी चुपचाप। मन्ने किते भूंडी कोन लागती, ठीक सै, और ना किसे घर ने लागती भूंडी तू। खामखा की बोल करवा ले रही है। की है? मेरी बात सुन, देख, माँ किमे कहे तो माँ ने थोड़ा बहुत तू भी समझा दिया कर। इनका मान ले भाभी तै किमे कहे, थोड़ा परे ले जाके समझा दे कि माँ या बात सै। तन्ने के लागे, माँ ने समझांदा कोनी? सर पाक पड़े मेरे। नू तो बहू की मेर ले है, मैं इसकी मेर ले लूं तो नू मर गया, माँ की ले लूं तो या परे तै सुणाण लाग जा है। दोनों बड़ की बात रखा कर ने, माँ ने माँ की साइड रख दे, इसने इसकी साइड रख दे। कह दे देवर, कोन्या कहूँ किमे, ये बिना डट रहा। हार सिंगार करा ले कितना। ओ तो के करूं, जिंदा होगा ये बैल, फोड़ दी तेरी छाती पे ये चूड़ी। अरे रुक जा, तू रहण दे, रहण दे। लड़े जा बिना बात का। मैं कोन लड़ता किसे ते भी, मैं तो समझाऊं हूँ, ढूंढ बसा लियो अपना, क्यों खामखा दुखी हो रहे हो? धक्का पेली वाला काम कर रखा है। तेरा भाई घणा ज्ञानी नहीं हो गया? घणा है हो रहा, मन्ने लागे माँ गेल बैठण लग गया। जब बे। मेरी बात सुन, संदीप के काना घालिए तू भी बात। ठीक सै, मन्ने दे दिखिया जो रोवे भी थी, मैं नीचे तै आई जब। मैं कहा, "भाई, तू इसका ध्यान रख, ठीक? चाची के बेरा कद अपनावे और कद ना अपनावे। धणी का तो कम से कम साथ होना चाहिए ना, भड़का देंगे लोग लुगाई, एक से हैं दोनों।" मैं एक बार फिर संदीप से बात कर लूंगा। हाँ। राजा की नीचे सारी चुगली आज करेगी। आगी। हे धरती माता, सब भला करे। माँ, राम राम। परे न हो। जीते रह, खुश रह, सदा सुहागण रह। ल्यो, चाय पी ल्यो। तन्ने बेरा ना, मेरा शुगर है, मैं चाह चू ना पिया करूँ। हाँ, मन्ने बेरा है थारे शुगर है, जबे बिना चीनी की चाय बना के ल्या रही हूँ। ल्यो, दूध में पत्ती गेर राखी है। अर मन्ने आटा लगा के धर दिया अर सब्जी बना दी। जब रोटी खाणी हो ना, मन्ने एक बार बता दियो, मैं गरम गरम रोटी खवा दूंगी। ठीक है। आगे बताऊं है। ढूंढ रही क्या तरह से थी, जब तन्ने अपनाणी ही थी, तो उड़े जलूस क्यों काढ़ा तन्ने गेट पे? अपनी का अपना टीका कर ले। वो भी कौन से 50 बालक थे तेरे, यो ले दे का एक छोरा था। अच्छी तरह आरता कर ले। मन्ने तो बेरा था, अक कहाणी न्यू बनेगी। जीजी, कहाणी के बनेगी? अच्छी पां दाबे हैं, मन्नै आशीर्वाद दे दिया, सेवा पाणी करण लाग रही है। दिख लाग रहा, देख, इसनै नू भी बेरा था अक मैं कम मीठे की चाय पीऊँ हूँ, अर उसे बना के लेकर आ रही है। अर ताती ताती रोटी बना के देवगी, नू कह के गई है, जो डाणा भूख लागे वो डाणा खा लिए, फिर कमी कित रहेगी? हाँ, सारे काम करेगी, सब किमे देगी तन्नै बना के। इब उसनै बहाना भी तो चाहिएगा ना, क्यां में किमे घोल के देगी, जब तो तू गुरड़ेगी। ये मीठा मीठा बोल के ना तन्नै कब पकड़ लिया, और मानो इसका मैं हो किमे। मीठा मीठा बोल के तेरे ताती ताती रोटी पोगी, मन माना चून में किमे मिला दे। ते इसी कोई बता के थोड़ी ना करेंगी बेबे, इसी आना तो बस मौका चाहिएगा। मौका देखती है और देखी क्यूकर डसेगी तन्नै, तेरा समझ में बात नहीं आओगी। वो हो जाएगा ना न्यू उनका, ना न्यू उनका। बस ठीक सै, तेरी बहू है, अपनी संभाल कर रख, कोई ना। देख। सुनो, शालू। के हो गया इब? काजल। के हो गया? क्यां तै रुक्के मारे है? एक बार तो नू पूछ लो, अक या बहू मन्नै के मिला कै नै प्या कै नै मारणा चाहवै, के खवाओगी, इसा के करेगी या जो मन्नै मारणा चाहवै है? कौन किसनै मारणा चाहवै है बहू? के बात होगी बेटी? बाबू, मैं क्यों किसे नै मारूंगी? के बात होगी माँ? मैं डर डर कर नहीं रहना चाहती। आगे मन्नै पूरी जिंदगी काटनी है, इब के मैं बूढ़ी होगी। और ठीक है, इब के बूढ़ी होगी। तो इसने के प्या दिया चाची? सवेरे पहले तू भी शुरू होने लगी कि मेरी माँ तो होया करती। तेरी माँ ये शुरू हो रही है, ये तो बूझ लो, या ये कहने लाग रही है। के कहण लाग रही सै? अक बहू की बातां में मत ना आवे। ए, मैं न्यू थोड़ी कहूँ सूं, जब जुकर तू कहण लाग रही है कि मैं दिमाग से कोन्या, मेरे ऊपर क्यों इल्जाम गेरा है? मन्ने के मतलब? जीजी। मेरे मामा से कि हलवा बना के खवा ले। बातां की पलटी मत ना मारे। इब्बे तन्ने नू कही, कदे चाह में किमे घोल के प्या दे, कदे चून में किमे मिला दे, साफ साफ बता दे ना के चाहवे तू। ए बेबे, मत किमे साफ साफ ना कहती, तेरी बहू सै, अपनी नै संभाल कर आए। नहीं, पूरी बात पा आ जा। पूरी ना जाएगी भाई। अब हम एक बात बता दे मन्ने, ये तो जोड़ूं हूँ हाथ तेरे आगे, इस घर में शांति रह लेण देगी कि ना रह लेण देगी तो? ओह, तो मन्ने करया के सै? मैं अच्छी तरियां जाणू हूँ तन्ने, या वो थोड़ी बोला है। इन्ने तेरा नाम लिया इसने, मेरा नाम कोना लिया, इस बडली बहू का नाम क्यों ना लिया इसने? ये टिक्के टुनमुन सुई टेप करना इस घर में छोड़ दे तो। शुरू में तन्ने या भंगरा दी। अब छोरा मत भाई, तेरे माथे में लठ मारेगी आके। कौन सी बहू इसी होया रे, तन्ने तो अपने आली कर राखी है ऊपरा तली की। और तू न्यू चाहवै है, ये दोनों भी आपस में न्यू रहण लाग जा। क्यां तै इस घर ने मुंह तमान पे लाग रही है तो चाहिए के तन्ने? अरे मन्ने तो न्यू कही थी, बहू सेवा पानी करण लाग रही, सारे काम मेरे तो आगे ताके पूछण लाग रही, फिर भी इसका हजम ना हो रही बात। तू दूसरे की बहकाइया में चाले क्यों है फेर? अपने मुंह ते कहण लाग रही है ना, तू टाइम पे सारी चीज मिलण लाग रही है। या बहू कितनी सुथरी तरियां तन्ने बोलण लाग रही है। और तन्ने चाहिए के? क्यां तै सुण्या करे दुनिया की इतनी तू? ओहो, कसुता जहर भर रहा है। हम दुनिया में आगे के इब? बात ने घुमावण की जरूरत नहीं सै। अच्छी तरियां जाणो हो, तू तो चुप रह भाभी। मेरे घर का मैटर सै यो, और मेरे बालकां के बीच में बोलण की तन्ने कती जरूरत नहीं सै। बैठ गई चुपचाप। अरे बहू, तू के सुणै सै? घणा अच्छा लाग रहा होगा जब तन्ने मैं इसने धमकावण लाग रहा हूँ। घाट पाणी में नहीं सै तो। जब या तन्ने जो काम कह है, उस काम ने तू टाइम पे कर दे और थोड़ी ही मंदी आवाज में बोल ले, तो तेरे कांटे में हाथ जा है के? इससे ऊपर ना होके कित जागी? देखा जा तो मेरे ते भी बड्डा दर्जा सै इसका इस घर में। भाभी लागे है मेरी या, लेकिन अपने लक्षण सुणन लाग रही सै। और तेरे लक्षण बेटी तन्ने सुनी है आज। मैं तो मेरी बहू ने भीतर लेकर जाऊं, गलत असर पड़ा है। चल बेटी। हम गलत सां के? गलत ना और सही सै तू। ओ देवर, जा, संभाल ले अपने बालक। बात सुन ले भाभी, न्यू घर नहीं चाल्या करता सै। हाथ जोड़ू सूं, बालकां की तरियां मानती आई है तू मन्ने, मन्ने भी तू कदे माँ तै कम नहीं मानी। आज मन्ने तेरे ती सुनाई है, मन्ने को अच्छा नहीं लाग रहा। लेकिन जब यो हाल रहा ना, और तो इस घर ने मूधा मरते वार नहीं लागेगी। जब बालक अपने माँ बाप के आगे उल्टे बोलने लाग जा, बहू अपनी सासू ने उल्टा बोलने लाग जा, तो के रह जा सै? सब किमे तेरे लखणा। कदे कदे झुकना भी सीखना चाहिए माणस ने। उम्र बड्डी होए तो, नाता बड्डा होए तो दिमाग नहीं हो जाता माणस में। माँ, मैं न्यू कहूँ थी। तू तो किमे बोलै ही ना। आज तेरे ताने सुनने लाग रही हूँ मैं। मन्ने दिखण लाग रहा माँ, मेरे ताने तन्ने सुनाई जा रही है और मेरे कारण आज सबके बीच में मेरी बेइज्जती हुई है। देख, ऊं तो तू घर की बड्डी है, पर मन्नै तेरी वा इज्जत शायद छोड़ी कोन्या, अक ये सारे तन्नै बड्डी मान्ने। अच्छा, अच्छा, जब तन्नै सुणावे था ना, साची मन्नै न्यू लागी है, मेरे कारण हो रहा है जो तेरी बेइज्जती होई इस घर में। मैं कोशिश करूंगी माँ, आगे तेरे स्यामी ना बोलूं, तू जो काम कहगी ना, मैं न्यू ही कर लूंगी। पर जो काल बहू आई है, उसका कारण जो तेरे ते इतनी सुणाई जा रही है, तो वा क्यूकर इज्जत करेगी तेरी? अच्छा, मान गी के? चलो रे, हे भगवान, सुधन दिन आए, इब तो कम तै कम रोला ना होगा, ना तो तड़के लाग गई थी, तर, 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 ना तर, तर। बोलूं, कह तो दी बे। इब है ना, इनकी बहू तो अच्छी बहू बन के दिखाइए। हाँ। इन्हें न्यू लागना चाहिए अक शालू बदली तो बदली क्यूकर। तेरी इज्जत खराब मन्नै करी है ना, तो देख, बना के भी मैं दिखाऊंगी। टोर बना दिए लंबी। कती, या एक काम करेगी, उड़े मैं दो करूंगी। चिंता ना कर, मीठी चाय बना ल्या। पर वो लील घरणी का सूट आ रहा है, वो तो सिमवा दिए मेरा, ईब का डिजाइन का। अरे अच्छा, जा हूँ, जा हूँ। आदतां तै बाज नहीं आवे इसके, तगने सिमाए दियो।